ਸਨਮਾਨਯੋਗ ਗੁਰੂ ਰਖਸਾਰ ਸਿੰਘ ਜੀਓ, ਸਨਮਰ ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਨਾਨਕ ਔਗਣ ਜੇਤੜੇ, ਤੇਤੜੇ ਗਲੀ ਜ਼ੰਜੀਰ। ਹਰ ਔਗਣ ਇੱਕ ਹੱਥਕੜੀ ਹੈ, ਹਰ ਔਗਣ ਇੱਕ ਬੇੜੀ ਹੈ। ਕਈ ਦਫਾ ਅਸੀਂ ਇੱਕ ਬੇੜੀ ਕੱਟਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਚਾਰ ਬੇੜੀਆਂ ਹੋਰ ਪੈ ਜਾਂਦੀਆਂ। ਇੱਕ ਹੱਥਕੜੀ ਕੱਟਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ, 10 ਹੋਰ ਪੈ ਜਾਂਦੀਆਂ। ਫਿਰ ਸਿਰਫ ਹੱਥ ਹੀ ਬੰਨੇ ਹੋਏ ਨਹੀਂ, ਪੈਰ ਹੀ ਬੰਨੇ ਹੋਏ ਨਹੀਂ, ਗਲੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜ਼ੰਜੀਰਾਂ। ਨਾਨਕ ਔਗਣ ਜੇਤੜੇ, ਤੇਤੜੇ ਗਲੀ ਜ਼ੰਜੀਰ। ਰਸਨਾ ਨਾਲ ਜਿਤਨਾ ਮਿਥਿਆ ਬੋਲਣਾ ਹੈ, ਜਿਤਨਾ ਕੌੜਾ ਬੋਲਣਾ ਹੈ, ਜਿਤਨਾ ਅਨਰਥ ਬੋਲਣਾ ਹੈ, ਇਹ ਗਲੇ ਵਿੱਚ ਪਈਆਂ ਹੋਈਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਨੇ। ਔਰ ਸਾਰਾ ਦਿਨ ਇਹ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਵੱਧਦੀਆਂ ਨੇ। ਸਾਰਥਿਕ ਤੇ ਕਦੀ ਕਦਾਈ ਕੋਈ ਬੋਲਿਆ ਜਾਂਦਾ, ਨਹੀਂ ਤੇ ਸਾਰਾ ਬੰਦਾ ਅਨਰਥ ਹੀ ਬੋਲਦਾ ਹੈ। ਇਹ ਹੱਥ ਜਿਤਨਾ ਅਨਰਥ ਕਰਦੇ ਨੇ, ਹੱਥਕੜੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ। ਇਹ ਪੈਰ ਜਿਤਨਾ ਗਲਤ ਪਾਸੇ ਚੱਲਦੇ ਨੇ, ਬੇੜੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ। ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਮਨੁੱਖ ਜਕੜਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਧਰਮ ਦਾ ਫਲ ਕੀ ਹੈ? ਮੁਕਤੀ। ਮੁਕਤੀ ਦੇ ਅਖਰੀ ਅਰਥ ਨੇ ਆਜ਼ਾਦੀ। ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਦੇ ਸਤਿਗੁਰਾਂ ਨੇ ਇੱਕ ਇਸ਼ਾਰਾ ਕੀਤਾ ਅੱਜ ਦੇ ਇਸ ਪਾਵਨ ਵਾਕ ਦੇ ਵਿੱਚ, ਵੀ ਗੁਰੂ ਨੇ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ, ਬੰਧਨ ਛੋੜ। ਸਾਡੇ ਬੰਧਨ ਤੋੜ ਦਿੱਤੇ ਨੇ। ਬੰਧਨ ਹੈ ਨ ਕੀ, ਜਕੜ ਹੈ ਕੀ। ਨਾਨਕ ਔਗਣ ਜੇਤੜੇ, ਤੇਤੜੇ ਗਲੀ ਜ਼ੰਜੀਰ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਲੰਬੇ ਕੈਦੀ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਉਮਰ ਕੈਦੀ। ਉਮਰ ਕੈਦੀ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਇਹ ਨਾ ਸਮਝੇ 10-20 ਸਾਲ, ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਕੈਦ। ਐਸੇ ਵੀ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੈਰਾਂ ਦੇ ਜੋ ਬੇੜੀਆਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਹੱਥਕੜੀਆਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਸਾਲ 6 ਮਹੀਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਖੜਦੀਆਂ ਨੇ। ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਰਹਿਣ ਦੀ ਆਦਤ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਬੇੜੀਆਂ ਗਹਿਣਾ ਬਣ ਜਾਂਦੀਆਂ, ਹੱਥਕੜੀਆਂ ਭੂਸ਼ਣ ਬਣ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ, ਗਲੇ ਦੀਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਹਾਰ ਬਣ ਜਾਂਦੀਆਂ। ਜਦ ਹੱਥਕੜੀਆਂ ਕੜੇ ਬਣ ਗਏ, ਬੇੜੀਆਂ ਝਾਂਜਰਾਂ ਬਣ ਗਈਆਂ, ਗਲੇ ਦੀਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਹਾਰ ਬਣ ਗਈਆਂ, ਹੁਣ ਤੋੜਨਾ ਕਿਸਨੇ? ਇਸ ਨੂੰ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਉਦਾਹਰਣ ਨਾਲ ਮੈਂ ਸਪਸ਼ਟ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂ। ਲੰਬੇ ਮਰੀਜ਼, ਲੰਬੀ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁਬਤਲਾ ਮਰੀਜ਼, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਦਾਇਮੀ ਮਰੀਜ਼, ਦਾਇਮੀ ਮਰਜ਼, ਪੱਕੇ ਰੋਗ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਕੋਈ ਮਿਟਣ ਦੀ, ਦੂਰ ਹਟਣ ਦੀ ਮਰੀਜ਼ ਦੇ ਅੰਦਰ ਕੋਈ ਆਸਾ ਵੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ। ਜੋ ਲੰਬਾ ਮਰਜ਼ ਆਉਂਦਾ ਹੈ, ਮਰੀਜ਼ ਉਸ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਹੋ ਜਾਂਦਾ ਵੀ ਠੀਕ ਹੈ, ਔਰ ਉਸ ਰੋਗ ਨਾਲ ਜੀਵਨ ਦੀ ਉਸਦੀ ਆਦਤ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਉਸ ਨੂੰ ਕੋਈ ਇਲਾਜ ਵੀ ਦੱਸੇ, ਪ੍ਰਥਮ ਉਹ ਇਲਾਜ ਕਰਾਏਗਾ ਨਹੀਂ। ਜੇ ਕਿਸੇ ਦੇ ਜ਼ੋਰ ਦੇਣ ਤੇ ਇਲਾਜ ਕਰਾਇਆ ਵੀ, ਤੇ ਅੰਦਰੋਂ ਉਮੀਦ ਨਹੀਂ ਕਿ ਮੈਂ ਠੀਕ ਹੋਵਾਂਗਾ। ਕਾਰਨ 8-10 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ, 12-14 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਉਸ ਬਿਮਾਰੀ 'ਚ ਜੀਉਂਦੇ ਆ, ਤਾਂ ਉਸ ਰੋਗ ਦੇ 'ਚ ਜੀਵਨ ਦੀ ਆਦਤ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਉਸ ਬਿਮਾਰੀ ਦੇ 'ਚ ਜੀਣ ਦੀ ਆਦਤ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਇਸ ਨੂੰ ਆਪਣੇ ਜ਼ਿਹਨ 'ਚ ਵਸਾਣਾ। ਈਸ਼ਵਰ ਨਾ ਕਰੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰੋਗ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਰੋਗੀਆਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਾਵੇ, ਪਰ ਇੱਕ ਅਨੁਭਵ ਦੀ ਗੱਲ, ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਮਰੀਜ਼ ਹਨ ਜੋ ਲੰਬੀ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁਬਤਲਾ ਨੇ, ਲੰਬਾ ਰੋਗ, ਔਰ ਰੋਗੀ ਆਪਣੇ ਅੰਦਰੋਂ ਉਮੀਦ ਵੀ ਲਾ ਬੈਠਾ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਠੀਕ ਹੋ ਸਕਦਾ। ਰੋਗ ਨਾਲ ਜੀਵਨ ਦੀ ਆਦਤ ਹੋ ਗਈ। ਧਾਰਮਿਕ ਚਿੰਤਕ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਧਾਰਮਿਕ ਦਾਰਸ਼ਨਿਕ ਪੁਰਸ਼, ਰੋਗ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਹੋ ਜਾਣਾ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਰੋਗ ਹੈ।
ਬਿਮਾਰੀ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰ ਦੇਣਾ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਬਿਮਾਰੀ ਹੈ। ਹੱਥਕੜੀਆਂ ਨੂੰ ਕੜੇ ਸਮਝ ਲੈਣਾ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਰੋਗ ਹੈ। ਬੇੜੀਆਂ ਨੂੰ ਝਾਂਜਰਾਂ ਸਮਝ ਲੈਣਾ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਰੋਗ ਹੈ। ਗਲੇ ਦੀਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਨੂੰ ਹਾਰ ਸਮਝ ਲੈਣਾ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਬਿਮਾਰੀ ਹੈ। ਤੇ ਜੇ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਹਾਰ ਪ੍ਰਤੀਤ ਹੁੰਦੀਆਂ ਤੇ ਕੌਣ ਤੋੜੇਗਾ? ਬਿਮਾਰੀ ਨਾਲ ਜੀਣ ਦੀ ਆਦਤ ਬਣ ਗਈ ਹੈ ਤੇ ਰੋਗੀ ਰੋਗ ਨਾਲ ਜੋ ਹੈ ਸਹਿਮਤ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਹੁਣ ਇਸ ਦਾ ਕੌਣ ਇਲਾਜ ਕਰੇਗਾ? ਅੱਧਾ ਕੰਮ ਦਵਾਈ ਤੇ ਡਾਕਟਰ ਕਰਦਾ ਹੈ, ਅੱਧਾ ਕੰਮ ਰੋਗੀ ਦਾ ਭਰੋਸਾ ਕਰਦਾ ਹੈ। ਵਿਸ਼ਵਾਸ ਤੇ ਰਿਹਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਨਾ ਦਵਾਈ ਤੇ ਨਾ ਵੈਦ ਤੇ। ਤਾਂ ਠੀਕ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਵੇਗਾ? ਕਹਿੰਦੇ ਦਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਅਗਰ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ, ਡਾਕਟਰ ਤੇ ਯਕੀਨ ਨਹੀਂ, ਦਵਾਈ ਪੂਰਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰੇਗੀ। ਦੁਆ ਅਰਦਾਸ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ, ਯਕੀਨ ਨਹੀਂ, ਤਾਂ ਦੁਆ ਵੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰੇਗੀ। ਦਵਾ ਤੇ ਦੁਆ ਦੇ ਨਿਯਮ ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ। ਇੱਕ ਉਰਦੂ ਦਾ ਸ਼ਾਇਰ ਕਹਿੰਦਾ ਹੈ, उठते नहीं है अब तो दुआ के लिए भी हाथ, इस कदर ना उम्मीद हूं परवरदिगार से। हुण ते मेरा अरदास करन नूं भी जी नहीं करता। ये फकीर कहंदा है, हुण मैं खुदा तो निराश हो गया, हुण मेरे अंदर दुआ करन नूं भी जी नहीं करता। मेरे हाथ ही नहीं उठते, मेरे हाथ ही नहीं जुड़ते। उठते नहीं है अब तो दुआ के लिए भी हाथ, इस कदर ना उम्मीद हूं परवरदिगार से। गुरु ग्रंथ साहब जी महाराज की बाणी जी धन गुरु अर्जन देव जी स्टेज का जिक्र करते हैं। भई निरासी बहुत दिन लागे, देश देसंतर में सगले जागे। बड़े डेरियां ते हो आए, बड़े संतां महापुरुषां कोल हो आए, बड़े तीर्थां दा रटन कर आए, बहुत सारी कथा कहानियां गुणी ज्ञानियां दियां सुनिया, बहुत कीर्तन सुनिया, बहुत गुरुद्वारियां च हो आए, बड़ा पाठ पुण्य दान कीता, कुछ गल नहीं बनी। निराशा भई निरासी बहुत दिन ला गए, क्योंकि बहुत दिन हो गए पाठ करदे, लंबे समय तक तीर्थां ते भटकदे रहे। निराशा छा गई। पहले ते दुबदा पता नहीं रब है भी कि नहीं, तो नहीं दे नाल है, ये दो गल्लां अज दुबदा है। पता नहीं है भी कि नहीं, पर एक दिन ऐसा आ जाता नहीं छड्डो छड्डो। निराशा, घोर निराशा। आप दी ज्ञात लई अर्ज करा, कदी कदाई ऐसा होंदा है, कोई मां बाप अपने पुत्रां तो निराश हो जांदा, बई इन्हां ने की सुख देना है। निराश। कदी कदाई कोई बच्चे मां बाप तो निराश हो जाते, बई इन्हां तो सानू की मिलना है, कुछ भी नहीं। कदी कदाई कोई भरा तो निराश हो जाता है, बई इसने मैनू की देना है। कदी कदाई कोई मित्र तो निराश हो जाता है, बई इसने सानू की सहयोग देना है। कदी ऐसा भी होता है, कोई पति अपनी पत्नी तो निराश हो जाता है, बई इसने मेरा की साथ निभाना है। ते कदी कदाई ऐसा हो जाता है, कोई पत्नी पति तो निराश हो जाती, बई इसने मेरा की जीवन का साथ देना है। गुस्ताखी माफ। कदी कदाई ऐसा होता है, कोई गुरु तो भी निराश हो जाता है, परमात्मा तो भी निराश हो जाता, मैनू की लभना है, ऐस तो मैनू की मिलना है। निराशा जीवन दे वख वख तल ते पैदा होंदी है। आप सारे गृहस्थी हो, संसार दे रहन वाले हो, ते संसार दे ये हालात, आखिर मनुख दा तन मन लंघदा है। हजारां ऐसे वालदैन मिल सकते हैं जो अपने पुत्रां तो निराश ने, वे इन्हां ने सानू की सुख देना है। और अणगिणत मैं ऐसे नौजवान बच्चे देखे जो अपने माँ बाप तो निराश हैं। बहुते ऐसे मित्र देखे ने जो मित्रों तो निराश हो गए ने, बहुते ऐसे भरा देखे ने भरावां तो निराश हो गए ने। अनंत ऐसियां पत्नियां जो पति तो निराश हो चुकी ने, और बहुत सारे ऐसे पति
ਜੋ ਪਤਨੀਆਂ ਤੋਂ ਨਿਰਾਸ਼ ਹੋ ਗਏ। ਦੁਨੀਆ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਭੀੜ ਹੈ ਜੋ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਤੋਂ ਵੀ ਨਿਰਾਸ਼ ਹੋ ਗਏ। ਨਾਸਤਿਕ ਦਾ ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ? ਕੋਈ ਆਸਥਾ ਨਹੀਂ ਰਹੀ, ਕੋਈ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਗੁਰੂ ਤੋਂ ਵੀ ਨਿਰਾਸ਼। ਕੀ ਲੱਭਣਾ ਹੈ, ਕੀ ਮਿਲਣਾ ਹੈ? ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਉੱਠ ਕੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ? ਜਪ ਤਪ ਕਰਕੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ? ਜੋ ਨਹੀਂ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਉੱਠ ਰਿਹਾ ਤੇ ਨਹੀਂ ਜਪ ਤਪ ਕਰ ਰਿਹਾ, ਆਖਿਰ ਕੀ ਹੈ? ਨਿਰਾਸ਼। ਗੱਲ ਖਤਮ। ਇਸ ਤੋਂ ਕੀ ਲੱਭਣਾ ਸਾ? ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਜੀ ਇਸ ਸਟੇਜ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰਦੇ ਨੇ, ਭਈ ਨਿਰਾਸੀ ਬਹੁਤ ਦਿਨ ਲਾ ਕੇ। ਕਿਧਰੇ ਬਹੁਤ ਦਿਨ ਸਾਧਨਾ ਕਰਦਾ ਰਿਹਾ, ਤੀਰਥਾਂ ਤੇ ਭਟਕਦਾ ਰਿਹਾ, ਜਪ ਤਪ ਕਰਦਾ ਰਿਹਾ, ਪੱਲੇ ਕੁਛ ਨਹੀਂ ਪਿਆ, ਨਿਰਾਸ਼। ਨਿਰਾਸ਼ਾ ਨੇ ਘੇਰ ਲਿਆ। ਸਾਰੀ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਥੱਲੇ ਪਾਣੀ ਹੈ। ਕਿਧਰੇ 4 ਫੁੱਟ ਖੋਦੀਏ ਪਾਣੀ ਨਿਕਲਦਾ ਹੈ, ਕਿਧਰੇ 200 ਫੁੱਟ ਖੋਦੀਏ ਪਾਣੀ ਨਿਕਲਦਾ ਹੈ, ਕਿਧਰੇ 1000 ਫੁੱਟ ਦੀ ਖੁਦਾਈ ਕਰੀਏ ਤਾਂ ਪਾਣੀ ਨਿਕਲਦਾ ਹੈ, ਉਂਝ ਨਹੀਂ। ਮੈਨੂੰ ਭਾਰਤ ਦਾ ਤਜਰਬਾ ਹੈ। ਰਾਜਸਥਾਨ ਦੇ ਜੈਸਲਮੇਰ ਦਾ ਇਲਾਕਾ 1500 ਫੁੱਟ ਦੀ ਖੁਦਾਈ ਤੇ ਪਾਣੀ ਨਿਕਲਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਰੇਤ ਦੇ ਟਿੱਬੇ ਨੇ, ਮਰੂਥਲ। ਪਾਣੀ ਤੇ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਥੱਲੇ ਹੈ, ਕਿਧਰੇ 5 ਫੁੱਟ ਤੇ ਕਿਧਰੇ 500 ਫੁੱਟ। ਹਰ ਇੱਕ ਜੀਵਨ ਦੇ ਅੰਦਰ ਪਰਮ ਆਨੰਦ ਹੈ, परमात्मा है। नवनिध अमृत प्रभ का नाम, देही मेष का विश्राम। किधरे 5 फुट खुदाई करिए पानी निकल आंदा है, फुहारे प्रगट हो जाते हैं, अमृत प्रगट हो जाता है। किधरे 500 फुट ते, किधरे ऐसा भी हो सकता है 1000 फुट। ते बंदा किधरे 500 फुट खोददियां निराश हो जाए, बई है ही नहीं, गल खत्म हो जाते हैं। 500 फुट की खुदाई कर करके थक गए, पल्ले तो कुछ नहीं पिया, मिले तो कुछ भी नहीं। जमीन अलग अलग है, किधरे 5 फुट ते खोदिए पानी निकलता है, किधरे 500 फुट। हर एक जीवन अलग अलग है। किधरे विकारां दी परत ज्यादा है, किधरे विकारां दे रोड़े ज्यादा पे ने, किधरे पूर्वले संस्कारां दी परत ज्यादा है, हटानी पेगी। मैं इस तरह के पुरुष देखे ने, इक्को दफा वाहिगुरु आखदे ने जुड़ जाते हैं, और वह भी देखे ने वाहिगुरु वाहिगुरु आखदे खप जाते हैं, तां भी कोई गल नहीं बनती। क्यों नहीं बनती? वो 1000 फुट खोदना पेगा। अमेरिका दे कोलोराइड का जो इलाका है, मैं उस संबंधी एक घटना पढ़ी। उत्थे सोने दियां खाना सन, ते उत्थों दी गौरमेंट पट्टियां ते देंदी सी 10 साल 20 साल वास्ते खाना। एक ने पूरी पहाड़ी 10 साल दे पट्टे ते ले ली, और मैं पढ़ रहा सी, उसने 400 थावां देते 400 फुट खुदाई की थी, उन्हें कुछ भी ना मिले। कहते घोर निराशा ने उसनों घेर लिया, और करोड़ों डॉलर उसनों अपने जाया होंदे दिखाई देते। खुदाई ते काफी खर्च कर चुके सी, पट्टे दा काफी गौरमेंट नूं दे चुके सी, ते वापस आंदी कौड़ी ना दिखाई देती। दिमागी संतुलन भी उसका डामाडोल होने लगा। उसने अखबारां दे खबर छपवा दी, मैं बेचनी है, कोई ले लवे, ये खाण मैं बेचनी। कहते जितना उसका खर्च होया सी ना, अद्धे मुल ते किसी ने ले ली, अद्धे मुल ते। मैं सारी कथा जो वाकई घटना हुई है पढ़ रहा सी। कहते जब लिखा पढ़ी हो गई तो उसने पैसे भी दे दिते, तो जिहड़ा वेचण वाला सी ना, हस पिया खिड़खिड़ा के। जिहड़ा खरीदार सी उन्हें आख्या, हसिया क्यों है? कहते तेरी मूर्खता ते हसिया, और की है? क्यों? भी तेनू पता है मैं 400 थावां ते खुदाई की है, और 400 फुट की खुदाई की थी, मेरे पल्ले कुछ भी नहीं पिया। 400 खूह में खट्टे ने, और मैं डूंगा गया 400 फुट, मैनू कुछ भी नहीं मिला, किसी एक थां तो भी कुछ नहीं मिला। ते तू फिर मैनू अद्धी रकम दे दी, मैनू डुबदा बचा दिता तू, ते पर तू जरूर डुबेगा हुण।
इस वास्ते तेरी मूर्खता ते मैं हसिया। वो भी हस पे खरीदार। कहने लगा मित्रा ये है कि तू ये दावा कर सकता है कि 400 फुट तक सोना नहीं है, इस तो अगे भी नहीं है, ये तेरा दावा फिजूल है, मैं अगे खुदाई करांगा। आप सुन के हैरान होगे, उसने सिर्फ 3 फुट खुदाई की थी, सोना निकलाया सिर्फ 3 फुट। और माला माल हो गया, दुनिया का सब तो अमीर तरीन बंदा हो गया, सिर्फ 3 फुट खुदाई की थी। कई दफा जप करदियां तप करदियां बंदा उथों मुड़दा है जब बिल्कुल ऐन दर ते पहुंचने वाला होता है। मैं ऐसे ही देखे न अभ्यासी, ऐसे सत्संगी देखे ने पहुंचने वाले उन्हें मुड़ पैंदे ने। इस दे उत्ते एक सूफी ने बड़ा गजब का कलाम आखे, किस्मत की बात देखिए टूटी कहां कमद, 2-4 हाथ जब के लबे बाम रह गया। एन बिल्कुल 2-4 हाथ मंजिल रह गई, उत्थे ही हौसला टूट गया, उत्थे ही निराशा पैदा हो गई, छड़ो उत्थों ही मुड़ पे। यकीन जानो कई दफा ऐसा होंदा है दरिया के कंढे पहुंच के लोग मुड़ पैंदे ने प्यासे, भाई निराशी बहुत दिन ला गए। रोज रोज का सत्संग इस वास्ते चाहिए कि आशा बनी रहे, निराशा ना पैदा हो, प्रेरणा मिलती रहे। और यह भी गल वखरी कि कई दफा गुरुद्वारे बैठने वाले आने वाले भी निराश देखे ने, बैठे ने, उम्मीद कोई नहीं। इस तरह जैसे कोई 10-12 साल के लंबे रोग दे कोई रोगी जी रहा हो, तो वह सोचता मैं कितने ठीक होना है, ना उसनों दवाई ते भरोसा रह जाता है, ना उसनों डॉक्टर ते। इस तरह के निराश सत्संगी देखे ने, ना शब्द ते भरोसा, ना कथा ते भरोसा, ना कीर्तन ते भरोसा, ना गुरु ते भरोसा रहा ही। भई निराशे बहुत दिन लागे, देश दे संतर मैं सगले चागे। दुनिया दे शरीरक रोगी जो अपने रोगां नाल सहमत हो गए हवन थोड़े ने, पर इस तरह के सत्संगी बहुत सारे ने, गुस्ताखी माफ, जो अपने विकारां नाल सहमत हो गए ने। भाई विकार जाने थोड़ी ने, झूठ दे जीना ही पेगा, लोभ दे जीवना ही पेगा, ईर्षा दे जीवना ही पेगा, हंकार दे जीवना ही पेगा, एक दूर थोड़ा होने वाले थोड़ी ने। सिर्फ एक जन्म इसे शरीर दे 10-12 साल का कोई लंबा रोग होवे ते रोग नाल रोगी सहमत हो जाता है। ये जिहड़े मानसिक रोग ने ते कई जन्मां तो साडे नाल चले आ रहे, कई जन्मां तो लंबे रोग ने, बहुत लंबे रोग ने। आहंग रोग का इस शब्द दे जिक्र किया सतगुरां ने। ये आहंग रोग, ये हंकार, ये तो कई जन्मां तो साडे नाल चले आ रहे, कई जन्मां तो मनुख सहमत हो गए। और आप सुन के हैरान हो गए, जर्मनी का प्रसिद्ध डॉक्टर फ्राइड कहा करता सी, भारत के संत गलत कहते हैं कि हंकार नूं जितिया जा सकता है, ईगो नूं मारिया जा सकता है, लोभ नूं खत्म किया जा सकता है, काम नूं जितिया जा सकता है। कहते नहीं, लोभ की जित होगी, हंकार की जित होगी, काम की जित होगी, तेरी नहीं होगी। तो जब तू लड़ लड़ के भी हारना ही है तो लड़ी ना समा बर्बाद करना, अपनी शक्ति बर्बाद कर। जर्मनी के इस प्रसिद्ध डॉक्टर ने ऐसा कह दिता, कहते भारत के संत गलत कहते हैं, उन्होंने इसका ज्ञान नहीं सी। उंज कहता है कि इन्हों जितया जा सकता। कहते मन नूं जितना की है, मन नूं जितण तो मुराद है हंकार नूं जितना, मन नूं जितण तो मुराद है लोभ नूं जितना, मन नूं जितण तो मुराद है वासना नूं जितना। वो कहंदा सी नहीं जितया जा सकता। ना समा बर्बाद करो, ना अपनी शक्ति जाया करो, जो लोभ करांदा है करो, जो हंकार मंगदा है दो, जो वासना चाहती है करो। लड़ो ना, लड़ के अपना समा ना बर्बाद करो, लड़ के अपनी शक्ति ना बर्बाद करो। पर भारत के ऋषि कहते रहने, गुरबाणी कहती है नहीं जिते जा सकते हैं। पर कदी कदाई कोई हजारां दे चों एक कद जितदा है तो फिर भरोसा नहीं बचता। 1000 बूटे लाइए
ਅੰਬ ਦੇ ਤੇ ਸਿਰਫ ਇੱਕ ਨੂੰ ਫਲ ਲੱਗਣ ਤੇ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਸੁੱਕ ਸੜ ਜਾਣ, ਤਾਂ ਫਿਰ ਨਿਰਾਸ਼ਾ ਹੀ ਪੈਦਾ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਵੇਂ ਹੋ ਗਿਆ ਹੈ, ਹੁਣ ਫੁੱਲ ਫਲ ਤੇ ਲੱਗਦੇ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਨਹੀਂ ਤੇ ਲੱਗਦੇ ਤੇ 999 ਬੂਟੇ ਮੁਰਝਾ ਗਏ, ਕੁਮਲਾ ਗਏ, ਕੁਛ ਨਹੀਂ ਲੱਗੇ। ਬਹੁਤੇ ਸਤਸੰਗੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਜਦ ਦੇਖੀਦਾ ਵੀ ਲੱਭਿਆ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਕੱਖ ਕੁਛ ਨਹੀਂ। ਲੰਗਰ ਦੇ ਭਾਂਡੇ ਮਾਂਜਦੇ ਮਾਂਜਦੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਹੱਥ ਘਸ ਗਏ ਨੇ, ਮਾਲਾ ਫੇਰਦਿਆਂ ਫੇਰਦਿਆਂ ਉਂਗਲੀਆਂ ਘਿਸ ਗਈਆਂ ਨੇ, ਬਾਣੀ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਅੱਖਾਂ ਕਮਜ਼ੋਰ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ, ਗੁਰਦੁਆਰੇ ਜਾਂਦਿਆਂ ਜਾਂਦਿਆਂ ਬੁੱਢੇ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਲੱਭਿਆ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੱਖ ਨਹੀਂ। ਤੋਂ ਨਿਰਾਸ਼ਾ, ਮਾਯੂਸੀ, ਬਈ ਨਿਰਾਸ਼ੀ ਬਹੁਤ ਦਿਨ ਲਾ ਗਏ। ਹਰ ਮਜ਼ਹਬ ਦੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਸੂਫੀ ਅਮੀਰ ਖੁਸਰੋ ਇਹ ਵੀ ਸਾਫ਼ ਕਹਿ ਰਿਹਾ, ਉੱਠਤੇ ਨਹੀਂ ਹੈ ਅਬ ਤੋਂ ਦੁਆ ਕੇ लिए भी हाथ, ਐ ਖੁਦਾ ਹੁਣ ਤੇ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਕਰਨ ਨੂੰ ਵੀ ਜੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਹੁਣ ਮੈਂ ਤੇਰੇ ਅੱਗੋਂ ਦੁਆ ਕਰਾਂ ਇਹ ਵੀ ਜੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਇਹ ਵੀ ਮੇਰੀ ਆਤਮਾ नहीं मनती। उठते नहीं है अब तो दुआ के लिए भी हाथ, इस कदर ना उम्मीद हूं परवरदिगार से, ऐ मेरे परवरदिगार ना उम्मीद हो गए, तू मेरा की सवारना, कुछ भी नहीं, तैथों मैनू की मिलना है, कुछ भी नहीं। मैं दोहरा दिया, कदी कदाई कोई माँ बाप तो निराश हो जाता है, कदी कदाई कोई भरावां तो निराश हो जाता है, कदी कदाई कोई मित्रां तो निराश हो जाता है, कदी कदाई कोई पत्नी तो या पति तो निराश हो जाती है। ऐसा भी दौर आउंदा है, कदी कदाई कोई परमात्मा तो निराश हो जाता है, गुरु तो निराश हो जाता है, मैनू की लभना इत्थों, मैं तो खप गया, थक गया। और मैं इस तरह के सत्संगी देखे जो अमृत वेले आके झूम झूम के सुनते सन आसा दीवार का कीर्तन, हुण गुरपुरब वाले दिन भी नहीं आते। मैं ऐसे देखे ने जो सुंदर गुटके का पूरा ही नितनेम कर लेंदे सन, हुण जपजी साहब भी नहीं पढ़ते। मैं ऐसे देखे ने अमृत वेले आके बैठना, कदी नागा नहीं पाना, हुण नहीं इस पासे का रुख भी नहीं करते, निराश भई निराशी बहुत दिन ला गए। ऐसा तो हो सकता है किसी पहाड़ नूं खोदिए सोना ना मिले, हीरे ना लभन, ऐसा तो हो सकता है कि किसी सागर दे गोता मारिए ते मोती ना मिलन, पर ऐसा कतई नहीं होगा कि जीवन के गहरे तल दे चले जाइए तो परमात्मा का नाम ना मिले, परम आनंद ना मिले। मिलता है, अपना अपना वक्त लगता है, समा लगता है, किधरे जरा ज्यादा गहराई च जाना पैंदा है, किधरे छेती जो है गल बन जाती। मैं इस तरह भी देखा कईयां दी बहुत छेती गल बन गई। कुछ दिन वाहिगुरू दा जप किया और मैं अपनी अखां नाल देखे ने गल बन गई। मैं इस तरह के एक दो बंदियां नूं देख के ईरखा दे च भी आ गया। मैं हद हो गया सी, तो ट्रैफिक पुलिस की तरह इंज हद करते रहे, इंज हद करते रहे, सारियां नूं रस्ता दसदे रहे कि तू पहुंच भी गया। हालांकि मैनू ही कहंदा सीगा, नहीं जी ऐ मैनू अर्थ दसो, ते मैं नाम जपना है, साधना करनी। मैं ठीक है जी कर। ते जद उसनूं रंगिया होया देखिया, उहदा सुरूर देखिया, उहदी मस्ती देखी, मैं कहा मित्रा तेनू वेख के मैनू धार्मिक ईरखा पैदा हो गई है, ईरखा। और उस दिन मैनू पता चलिया कि धार्मिक ईरखा भी आउंदी है। मैं कसी ते हथ करते रह गए, इंज जाओ इंज जाओ, ते तू द्वार ते दस्तक जा दी है। तेरे कोल सरूर ज़ारो ज़ार रोण भी लग पिया, तेरे कोले मस्ती, तेरे कोले आनंद, तेरे कोले खेड़ा। थोड़े दिन बस इतना है, कोई वकारां दी परत थोड़ी पईस, कोई पत्थर थोड़े जिहा पैसन हटाए, अंदरों झरना फुट पिया, निकल पिया। किधरे ये मिट्टी रेत बहुत ज्यादा पई है, किधरे पत्थर बहुत ज्यादा पैने, हटाने पैण गए। तो खैर मुख्तसर मैं अर्ज करा, हर औगण एक बंधन है, जंजीर है। जन्मां जन्मांतरां तो मनुख औगणां दे जीवन दा आदी हो चुके है, तो हुण मनदा भी नहीं कि औगण हट सकते हैं। कहंदे ने मिस्र दे जद क्रांति हुई ना, कर्नल नासर ने कराई, ते शाह फारूक नूं निकलना पिया मिस्र तो। जो दुनिया की राजनीति का थोड़ा अध्ययन करते हैं उन्होंने पता होगा। किंगडम खत्म होया ते कर्नल नासर दे नाल उत्थे डेमोक्रेसी आई मिस्र दे। ते नासर ने पहला ऐलान यह किया कि शाह फारूक ने
गद्दारी के दोष दे जिन्होंने उम्र कैद की सजा दी हुई, सारे आजाद कर दो, खोल दो, क्योंकि वो जमहूरीयत लिए लड़ रहे सन ते शाह फारूक ने उन्होंने कैद कर दिता। नासिर का पहला हुक्म इनू कढ़ दो, सारिਆਂ ਨੂੰ आजाद कर दो। उन्हों की बड़ी मेहनत सी, विचारे में 10-20 साल तो जेल दे सड़ रहे हैं। जवानी दे चो पकड़े गए सन, अज बुढ़े हो चुके सन जेलों दे, बेड़ियां पैरों च पईयां होईयां, हथकड़ियां हत्थां च। कहंदे ने शाही वक्त की हुकूमत का यह ऐलान भी कैदी असी रिहा करते हैं। तो जब उन्होंने कैदियों को आख्या गया, वो एक ही जेल च रखे गए सन सारे, भी अज तो तुसी रिहा। मैं पढ़ के हैरान होया, 80% कैदियों ने रिहा होने तो इनकार कर दिता। कहते नहीं, किथे जाइए। किसी को 30 साल हो गए सन, किसी को 40 साल। कई तो कहते सन असी अपने घर का रस्ता ही भुल गए, सानू हुण बच्चियां दे नाम भी याद नहीं रहे। कई तो कहते सन पता नहीं साडे माँ बाप रहे होने ने कि नहीं, बुढ़े हो चुके सन, किथे जाइए। जवानी च पकड़े गए सन, क्योंकि क्रांतियां अक्सर जवाना के मोडियां ते चलदियां। बुढ़े हो गए सन, पर जब उन्होंने हुक्म सुनाया गया, नहीं थानू आजाद कर दिता है, कहते किथे जाइए, 2 टाइम वक्त से रोटी मिल जाती है, छप्पर है दे थले रात कट लेने, जिंदगी कट लेने, निश्चिंतता है, किथे जाइए। उन्होंने जबरदस्ती कढ़िया जेल दे चो, उन्हों दी बेड़ियां तोड़ियां, उन्हों दी हथकड़ियां तोड़ियां, जो 30-40 साल तो पैरों च हथां च पईयां होईयां सन। मैं पढ़ के दंग रहा, रात के समय अद्धी कैदी जेल के दरवाजे दे वापस आ गए। अद्धे कैदी कहने किथे रात कटी, किथे जाइए। साडा कोई अपना बाहर है भी कि नहीं हो तो कुछ पता नहीं चलता। अंदर सुख है, जेल घर प्रतीत होती पई है। जिस दिन जेल अपना घर लगे तो जेल तो आजाद होने का ख्याल भी नहीं रहता। जिस दिन औगणा नाल बंदा सहमत हो जाए तो फिर औगणा नूं तोड़न का ख्याल भी नहीं आता। जिस दिन जंजीरां गहने बन जान तो इन्हां तोड़न की फिर हिम्मत भी नहीं पैंदी। गुरु का पहला एक काम है अगले नूं एहसास कराना तू रोगी है, तू जंजीरां विच जकड़िया होया है। और गुरु का एक काम आउंदा है, तू पुरखा जप जपदियां जपदियां हथकड़ियां कट जाणगियां, बेड़ियां कट जाणगियां, तू आजाद हो जाएगा। और आजाद होंदियां तेनों परम आनंद की प्राप्ति होएगी, परम घर की प्राप्ति होएगी, तेरी सारी भटकना मिट जाएगी। अज दे पावन पवित्र वाक दे सतसंग दा, गुरु की महिमा दा, गुरु की संगत दा, इस तरह का कोई फल मेरे पातशाह ने दसिया। सिलसिलावार आप सरवण करो। दास आखिरी अर्थ आप जी के सामने रखे। एक दफा प्यार नाल आखो सतनाम श्री वाहिगुरू। हाँ जी। कोटि महला पंजवा घर पंजवा दो पदे चित ओंकार सतगुर प्रसाद। 2 पदियां दे इस ख्याल नूं धन गुरु अर्जन देव जी महाराज ने टोडी राग दे राही साडे सामने कीता है। ईश्वर एक है, उस तो उत्पत्ति पालना ते नास हो रहे, सत स्वरूप है। और वो गुरु है, प्रसाद वो दयालु है, दया दी मूर्ति है। हाँ जी। ऐसो गुण मेरो प्रभु जी कीन। उस परिपूर्ण परमात्मा ने मेरा ऐसा गुण बना दिता है, मेरे ऐसे अवगुण कट देते ने, ऐसी बख्शिश कर देती है, मैनू ऐसा गुणवान बना देता है। हाँ जी। पंच दोष अर अंगोग ते तन ते सगल दूर कीन। पंजे पाप मनुख जद भी पाप करता है, अहंकार वश होके करता है, जद भी पाप करता है, लोभ वश होके करता है, जद भी पाप करता है, वासना वश होके करता है, जद भी पाप करता है, क्रोध वश होके करता है, मोह वश होके करता है। कारण तो यही है। तो जद बीज यही है तो साहब इत्थे कह रहे ने जिहड़े पंजे पाप ने ते इन्हां दा जिहड़ा मुखी है अहंकार, ये तन चो सारे कट दिते। ऐसे परमात्मा ने मेरा गुण बनाया, ऐसी बख्शिश की। हाँ जी। बंधन तोर छोर दिखया ते गुर को शब्द मेरा प्रिय दीन। उस परिपूर्ण परमात्मा ने बख्शिश की है। गुरु दे शब्द का मिलाप होया है, गुरु दे शब्द हिरदे विच वसे है। और ये सारे जिहड़े बंधन सन पापां दे,
ਇਹ ਸਭ ਹਟ ਗਏ। ਬੰਧਨ ਤੋਰੇ ਹੋਵੇ ਮੁਕਤ, ਮੁਕਤ ਆਜ਼ਾਦੀ ਸੁਤੰਤਰਤਾ। ਮੈਂ ਇਸ ਕਹਿੰਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਗੁਲਾਮੀ ਔਗੁਣਾਂ ਦੀ ਹੈ, ਅਧਿਆਤਮਕ ਗੁਲਾਮੀ, ਮਾਨਸਿਕ ਗੁਲਾਮੀ। ਤੇ ਪਤਾ ਹੈ ਧਰਮ ਦਾ ਫਲ ਕੀ ਮੰਨਿਆ ਗਿਆ? ਮੁਕਤੀ, ਮੋਕਸ਼। ਮੋਕਸ਼ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਆਜ਼ਾਦੀ, ਸੁਤੰਤਰਤਾ। ਕਿਸ ਤੋਂ? ਔਗੁਣਾਂ ਤੋਂ। ਔਗੁਣਾਂ ਤੋਂ ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਜਾਣਾ, ਜਨਮ ਮਰਨ ਤੋਂ ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਜਾਣਾ, ਦੁੱਖਾਂ ਤੋਂ ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਜਾਣਾ। ਔਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਆਜ਼ਾਦ ਬੰਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਵੀ ਗੁਲਾਮੀ ਨੂੰ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਔਰ ਆਦਿ ਕਾਲ ਤੋਂ ਸਤ ਤੇ ਸਤਾ ਦਾ ਇਸ ਢੰਗ ਨਾਲ ਘੋਲ ਵੀ ਚਲੇ ਆ ਰਿਹਾ। ਖੈਰ ਇਸ ਵਕਤ ਹੁਣ ਸਮਾਂ ਨਹੀਂ, ਮੁਖਤਸਰ ਜੋ ਹੈ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਧਰਮ ਦਾ ਮੂਲ ਫਲ ਹੈ ਮੋਕਸ਼, ਆਜ਼ਾਦੀ, ਸੁਤੰਤਰਤਾ। तो ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਮੇਰੇ ਸਾਰੇ ਬੰਧਨ ਉਸ ਪੂਰੇ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਤੋੜ ਦਿੱਤੇ, ਕਿਉਂਕਿ ਗੁਰੂ ਦਾ ਮਿਲਾਪ ਕਰਾ ਦਿੱਤਾ, ਸ਼ਬਦ ਦਾ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਵਾਸਾ ਹੋਇਆ। ਔਰ ਇਸ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਦੇ ਆਸਰੇ ਤੇ ਸਾਰੇ ਬੰਧਨ ਮੇਰੇ ਜੋ ਹੈ ਟੁੱਟ ਗਏ, ਔਰ ਇੰਜ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਮੇਰੇ ਹਿਰਦੇ 'ਚ ਵਸੇ। ਹਾਂਜੀ। रूप अनुरूप मोरो कस ना विचार्यो, प्रेम गयो मोह रंग पीना। ਸ਼ਬਦ ਦਾ ਜਾਪ ਕਰਦਿਆਂ ਅੰਦਰ ਪ੍ਰੇਮ ਐਸਾ ਪੈਦਾ ਹੋਇਆ, ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ। ਉਸਨੇ ਮੇਰੀ ਸੁੰਦਰਤਾ ਤੇ ਕਰੂਪਤਾ ਨਹੀਂ ਵੇਖੀ। ਭਾਵ ਉਸਨੇ ਹੁਣ ਮੇਰੇ ਪੁਰਾਣੇ ਔਗੁਣਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਚਿਤਾਰਿਆ, ਉਸਨੇ ਮੇਰੀਆਂ ਹੁਣ ਪੁਰਾਣੀਆਂ ਕਮਜ਼ੋਰੀਆਂ ਨਹੀਂ ਦੇਖੀਆਂ। ਹੁਣ ਉਸਨੇ ਮੇਰੀ ਕਰੂਪਤਾ ਦਾ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਇੰਜ ਆਪਣਾ ਪ੍ਰੇਮ ਦੇ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ, ਪ੍ਰਵਾਨ ਕਰ ਲਿਆ। ਹਾਂਜੀ। ਦੇਖਿਓ ਲਾਲਨ ਪਾਰ ਬੀਚ ਖੋਏ, ਅੰਧ ਚਿਤਾ ਹਰਖੇ ਪਤੀਨ। ਪਾਟ ਬੀਚ ਖੋਏ, ਵਿਚਕਾਰ ਜੋ ਇੱਕ ਪਾਟ ਸੀ, ਦੀਵਾਰ ਸੀ ਔਗੁਣਾਂ ਦੀ, ਉਹ ਖੋਏ, ਨਾਸ ਹੋ ਗਈ, ਉਹ ਮਿਟ ਗਈ, ਪਰਦੇ ਹਟ ਗਏ। ਉਸ ਲਾਲਨ ਨੂੰ ਪਰਿਪੂਰਨ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਆਪਣੇ ਅੰਦਰੋਂ ਵੇਖਿਆ, ਔਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹਰਸ਼ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ, ਆਨੰਦ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ, ਭਰੋਸਾ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਪ੍ਰਭੂ ਪਰਮ ਆਨੰਦ ਹੈ, ਪਰਮ ਖੇੜਾ ਹੈ। ਦੀਵਾਰ ਦੇ ਹਟਦਿਆਂ, ਪਾਟ ਦੇ ਮਿਟਦਿਆਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਰਮ ਆਨੰਦ ਦੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਹੋਈ। ਹਾਂਜੀ। ਜਿਸ ਹੀ ਕੋ ਗ੍ਰਹ ਸੋਈ ਪ੍ਰਭ ਨਾਨਕ, ਸੋ ਠਾਕੁਰ ਤਿਸ ਹੀ ਕੋ ਧੀਨ। ਇਹ ਕਾਇਆ ਦਾ ਘਰ ਉਸੇ ਮਾਲਕ ਦਾ ਹੈ, ਉਸੇ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਹੈ, ਉਹੀ ਠਾਕਰ ਹੈ, ਉਹੀ ਮਾਲਕ ਹੈ। ਹੁਣ ਉਹੀ ਪ੍ਰਗਟ ਹੋ ਗਿਆ ਔਰ ਸਮਝ ਆ ਗਈ ਸਭ ਕੁਝ ਤੇ ਉਸੇ ਦਾ ਹੈ, ਉਸੇ ਦੀ ਦਿੱਤੀ ਹੋਈ ਜੋ ਹੈ ਇਹ ਦੇਣ ਹੈ। ਮਨ ਹੁਣ ਹਰਸ਼ ਦੇ ਚ ਆ ਗਿਆ, ਮਨ ਹੁਣ ਜੋ ਹੈ ਭਰੋਸੇ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ। ਮੈਂ ਉਸੇ ਦਾ ਹੁਣ ਸੇਵਕ ਬਣ ਗਿਆ, ਮੈਂ ਉਸ ਦੀ ਅਧੀਨਗੀ ਚਲਾ ਗਿਆ, ਜਿਸ ਦਾ ਇਹ ਘਰ ਹੈ, ਜਿਸ ਦਾ ਇਹ ਟਿਕਾਣਾ ਹੈ। ਮੈਂ ਉਸ ਨਾਲ ਆਪਣੀ ਸਾਂਝ ਬਣਾਈ ਹੈ, ਮੈਂ ਉਸ ਦਾ ਸੇਵਕ ਬਣ ਗਿਆ। ਸਾਹਿਬ ਰਹਿਮਤ ਕਰਨ, ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ, ਸਤਸੰਗ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਨਿਰਾਸ਼ਾ ਨਾ ਪੈਦਾ ਹੋਵੇ। ਸਤਸੰਗ ਸਾਧਕ ਪੁਰਸ਼ ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਭਰੋਸਾ ਵੱਧਦਾ ਜਾਏ, ਉਮੀਦ ਵੱਧਦੀ ਜਾਏ, ਨਿਰਾਸ਼ਾ ਨਾ ਪੈਦਾ ਹੋਵੇ, ਤਾਂ ਕਿ ਇੱਕ ਦਿਨ ਅਸੀਂ ਵੀ ਇਸ ਜੀਵਨ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਉਹਨਾਂ तमाम ਬੰਧਨਾਂ ਨੂੰ ਤੋੜ ਸਕੀਏ ਜੋ ਔਗੁਣ ਨੇ, ਬੰਧਨ ਰੂਪ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਟਾ ਸਕੀਏ। ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਹਾਰਦਿਕ ਤੌਰ ਤੇ ਧੰਨਵਾਦ। ਫੁੱਲ ਚੁਗਦੀ ਸ਼ਮਾ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਇਕ ਓੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ, ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ, ਆਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਬੇਸੁਮਾਰ ਅਥਾ ਅਗਨ ਅਤੋਲੈ, ਜਿਉ ਬੁਲਾਓ ਤਿਉ ਨਾਨਕ ਦਾਸ ਬੋਲੇ। ਸਨਮਾਨਯੋਗ ਗੁਰੂ ਰੂਪ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ, ਸਨੇਮਰ ਗੁਰਦੇਵ ਦੀ ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੇ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਇੱਕ ਪੰਕਤੀ ਤੋਂ ਵਿਚਾਰ ਆਰੰਭ ਕਰਨ ਲੱਗਾ। ਇਸ ਮਨ ਕੋ ਕੋਈ ਖੋਜੋ ਭਾਈ, ਮਨ ਖੋਜਤ ਨਾਮ ਨੌ ਨਿਧ ਪਾਈ। ਮਨੁੱਖ ਨੇ ਅੱਜ ਤੱਕ ਆਪਣੀ ਖੋਜ ਦਾ ਆਧਾਰ ਬਣਾਇਆ ਹੈ ਜ਼ਮੀਨ ਨੂੰ, ਸਾਗਰ ਨੂੰ, ਪਹਾੜਾਂ ਨੂੰ ਜਾਂ ਗ੍ਰਹਿ ਨਛੱਤਰਾਂ ਨੂੰ। ਮਨੁੱਖ ਨੇ ਪੂਰੀ ਤਾਕਤ ਲਾਈ, ਪੂਰੀ ਸਿਆਣਪ ਲਾਈ, ਧਰਤੀ ਦੇ ਚੋਂ ਅੰਨ ਧਨ ਇਸ ਨੂੰ ਮਿਲਿਆ।
ਬਹੁਤ ਕੁਝ ਇਸਨੇ ਪ੍ਰਾਪਤ ਕੀਤਾ। ਫਿਰ ਇਸ ਦੀਆਂ ਨਜ਼ਰਾਂ ਪਹਾੜਾਂ ਵਿੱਚ ਗਈਆਂ। ਇਸਨੇ ਪਹਾੜਾਂ ਤੋਂ ਤਰ੍ਹਾਂ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਮੈਦਨੀਆਤ ਧਾਤੂਆਂ, ਲੋਹਾ, ਤਾਂਬਾ, ਜਸਤ, ਸੋਨਾ, ਚਾਂਦੀ, ਅਨੰਤ ਵੱਡਮੁੱਲੀਆਂ ਧਾਤੂਆਂ ਇਸਨੇ ਪਹਾੜਾਂ ਤੋਂ ਪ੍ਰਾਪਤ ਕੀਤੀਆਂ। ਫਿਰ ਮਨੁੱਖ ਦੀ ਖੋਜ ਦਾ ਆਧਾਰ ਬਣੇ ਸਾਗਰ। ਤੋ ਸਾਗਰਾਂ ਦੇ ਗਹਿਰੇ ਕੁੱਖ ਦੇ ਚੋਂ ਇਸਨੇ ਮੋਤੀ, ਤੇਲ ਔਰ ਤਰ੍ਹਾਂ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਕਾਰਾਮਦ ਚੀਜ਼ਾਂ ਪ੍ਰਾਪਤ ਕੀਤੀਆਂ। ਫਿਰ ਇਸ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਚਲੀ ਗਈ ਚੰਦਰਮਾ ਤੇ, ਸ਼ਾਇਦ ਉੱਥੋਂ ਵੀ ਕੁਝ ਲੱਭੇ। ਜ਼ਮੀਨ ਇਸਨੇ ਲੋੜਾਂ ਤੇ ਪੂਰੀਆਂ ਕੀਤੀਆਂ, ਪਰ ਮਨੁੱਖ ਦੀ ਝੋਲੀ ਨਾ ਭਰ ਸਕੀ। ਸਾਗਰ ਇਸਨੇ ਬੰਦੇ ਦੀਆਂ ਲੋੜਾਂ ਤੇ ਪੂਰੀਆਂ ਕੀਤੀਆਂ, ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਤ੍ਰਿਪਤ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਿਆ। ਪਹਾੜ ਤਰ੍ਹਾਂ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਉਸਨੇ ਧਾਤੂਆਂ ਦਿੱਤੀਆਂ ਤੇ ਬੰਦੇ ਦੀਆਂ ਜ਼ਰੂਰਤਾਂ ਨੂੰ ਪੂਰਾ ਕੀਤਿਆ, ਲੇਕਿਨ ਪਹਾੜ ਵੀ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਤ੍ਰਿਪਤ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕੇ ਔਰ ਮਨੁੱਖ ਚੰਦਰਮਾ ਤੋਂ ਵੀ ਖਾਲੀ ਹੱਥ ਹੀ ਲੋਟਿਆ। ਕੁਛ ਰੇਤ ਲਿਆਇਆ ਸੀ ਮੁੱਠੀ ਭਰ ਉੱਥੋਂ, ਜਿਸ ਦੇ ਉੱਤੇ ਅਰਬਾਂ ਖਰਬਾਂ ਡਾਲਰ ਖਰਚ ਹੋਏ ਸਨ। ਜਿਸ ਦਿਨ ਵਿਗਿਆਨ ਦੇ ਚਰਨ ਚੰਦਰਮਾ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਸਨ, ਪਹਿਲਾ ਮਨੁੱਖ ਜਦ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀ, ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਲਾਸ ਦੀ ਲਹਿਰ ਦੌੜ ਗਈ ਸੀ, ਖੁਸ਼ੀ ਦੀ ਲਹਿਰ। ਬੰਦਾ ਚੰਨ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਿਆ। ਇਹਨੂੰ ਬੜੀ ਕਰਾਮਾਤ ਸਮਝਿਆ ਗਿਆ, ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਸਮਝਿਆ ਗਿਆ। ਬੰਦਾ ਚੰਨ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਿਆ। ਉਹਨਾਂ ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਇੱਕ ਬੜਾ ਹੀ ਮੁਸਲਿਮ ਉੱਚ ਪੱਧਰ ਦਾ ਸ਼ਾਇਰ ਜਿਗਰ ਮੁਰਾਦਾਬਾਦੀ ਜ਼ਿੰਦਾ ਸੀ, ਅੱਜ ਤੇ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। उसने तंजी लहजे विच आख्या, आसमानों की तमन्ना करने वाले जमीन भी हाथ से जाती रहेगी। तू चंद्रमा ते रहने की कोशिश करदा, पर तैनू ते जमीन दे उत्ते भी रहने की जाच नहीं आई। जिहो जिहां दा नरक तू जमीन ते बनाया, इहो जिहां दा नरक चन्न ते बनाएगा, और की करेगा। जेड़े वितकरे, भेदभाव, ईर्षा, द्वेष, लड़ाई झगड़े तू जमीन ते बर्पा कीते ने, यही चंद्रमा ते करेगा, और की करेगा। उसने तंजी लहजे च आख्या तो खैर मैं अर्ज करा, अज तक मनुख दी खोज दा आधार बने ने जमीन, पहाड़, फिर सागर ते फिर चंद्रमा ते होर ग्रह ने छत्र, जिन्हां दी तरफ बंदे दी नजरां ने। गुरु ग्रंथ साहब जी महाराज की बाणी कहती है, एक होर थां भी है, अगर उसकी खोज की जाए तो मनुख के हाथ खाली नहीं रहणगे, हाथ भर जाणगे, माला माल हो जाएगा। वो केड़ी थां है? जमीन का ते चप्पा चप्पा बंदे ने खोज मारे है। पहाड़ां दे सीने इसने चीरे ने, थां थां ते लोहा कढ़िया, तांबा कढ़िया, जस्त कढ़िया, कोयला कढ़ रहा, बहुत कुछ कढ़ रहा, तेल इत्यादि कढ़ रहे। और सागर दे डुबकियां ला के भी इसने बहुत कुछ प्राप्त किया है। होर ऐसी केड़ी थां है जिसों इसनों बहुत कुछ लभ सकता है? तो सतगुरां दी बाणी कहती है, इस मन को कोई खोजो भाई, मन खोजत नाम नौ निद पाई। हे भाई, मन दी खोज कर, की लभेगा? नौ निद नाम, नौ खजाने, निद कहते ने खजाने ने, 9 तरह के खजाने तेनू इस मन दे चों लभणगे। यकीन नहीं बजेगा। कुछ मनोचिंतक या इस सदी का हो गुजरिया सब तो वड्डा मनीष डॉक्टर फ्राइड, वो तो कहंदा सी भारती संत बिल्कुल गलत कहंदे ने कि मन दे रतन ने। जैसे साहब कहते ना, मत विच रतन जवाहर माणक, जे एक गुर की सिख सुनी। मत मन, मन दे 4 हिस्से ने। इनू चतुष्टा अंताकरण कहते ने। जिवें शरीर दे कई भाग ने, शरीर बहुपक्षी है, शरीर दे बेशतर हिस्से ने।
ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਨ ਦੇ ਵੀ 4 ਹਿੱਸੇ ਨੇ। ਉਹਨਾਂ 4 ਹਿੱਸਿਆਂ ਦਾ ਇੰਜ ਨਾਮ ਹੈ ਮਨ, ਬੁੱਧ, ਚਿੱਤ, ਅਹੰ। ਜਦ ਅੰਦਰ ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਪ੍ਰਵਾਹ ਚੱਲਦਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨ। ਕਿਸ ਵਿਚਾਰ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਚੱਲਣਾ ਹੈ ਤੇ ਕਿਸ ਨੂੰ ਤਲਾਂਜਲੀ ਦੇ ਦੇਣੀ ਹੈ, ਐਸਾ ਜਿਹੜਾ ਸੋਚਣਾ ਹੈ ਤਾਂ ਮਨ ਹੀ ਬਣ ਜਾਂਦਾ ਹੈ ਬੁੱਧ। ਕੀਤੀ ਹੋਈ ਸੋਚਣੀ ਨੂੰ, ਪੜ੍ਹੇ ਹੋਏ ਗਿਆਨ ਨੂੰ ਚੇਤੇ ਰੱਖਣਾ ਹੈ, ਯਾਦ ਰੱਖਣਾ ਹੈ ਤਾਂ ਮਨ ਦਾ ਤੀਸਰਾ ਹਿੱਸਾ ਹੈ ਚਿੱਤ। ਚੇਤੇ ਸ਼ਕਤੀ ਦਾ ਕੇਂਦਰ, ਚੇਤੇ ਸ਼ਕਤੀ ਦਾ ਮਰਕਜ਼ ਚਿੱਤ। ਮਨ ਦਾ ਚੌਥਾ ਹਿੱਸਾ ਹੈ ਅਹੰ। ਭਾਵ ਇਹ ਮੇਰੇ ਵਿਚਾਰ ਨੇ, ਇਹ ਮੈਂ ਸੋਚਿਆ, ਇਹ ਮੈਂ ਯਾਦ ਕਰ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਭਾਵ, ਮੈਂ ਦਾ ਖਿਆਲ, ਮੇਰੇ ਵਿਚਾਰ ਨੇ, ਮੈਂ ਸੋਚਿਆ ਔਰ ਇਹ ਮੈਂ ਚੇਤੇ ਕਰ ਰਿਹਾ। ਇਹ 4 ਸ਼ਕਤੀਆਂ ਨੇ ਮਨ, ਬੁੱਧ, ਚਿੱਤ, ਅਹੰ। ਇਹਨਾਂ 4ਾਂ ਦੇ ਇਕੱਠ ਨੂੰ ਚਤੁਸ਼ਟਾ ਅੰਤःਕਰਣ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਾਂ ਮਨ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜੋ ਮਨ ਹੈ ਜਾਂ ਤੇ ਸਾਡਾ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਦੇਖ ਸਕਦਾ ਅਸੀਂ ਕੀ ਸੋਚ ਰਹੇ ਹਾਂ, ਅੰਦਰ ਕਿਹੜੇ ਵਿਚਾਰ ਪੈ ਚੱਲਦੇ ਨੇ ਔਰ ਕੀ ਫੈਸਲਾ ਪੈ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਜਾਂ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਦੇਖ ਸਕਦਾ, ਦੂਸਰਾ ਤੀਸਰਾ ਨਹੀਂ ਦੇਖ ਸਕਦਾ, ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਪਤਾ। ਮਨ ਦਾ ਇੱਕ ਨਾਮ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਚਿੱਤਰ ਗੁਪਤ। ਉਹ ਤਸਵੀਰ ਜੋ ਗੁਪਤ ਹੈ, ਨਹੀਂ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦੀ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਲਿਆ, ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਦੇਖ ਲਿਆ, ਪਰ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਤੁਹਾਡਾ ਮਨ ਕੀ ਹੈ, ਤੁਹਾਡੀ ਸੋਚਣੀ ਕੀ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ, ਤੁਹਾਡੇ ਅੰਦਰ ਦੇ ਵਿਚਾਰ ਕੀ ਨੇ, ਇਹ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ। ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਕਿਹੜੇ ਫੁਰਨੇ ਨੇ, ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਕਿਹੜੀ ਸੋਚਣੀ, ਮੈਂ ਕਿਸ ਦੇ ਚੇਤੇ ਦੇ ਚ ਬੈਠਾ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਚਿੱਤਰ ਗੁਪਤ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਜਾ ਸਕਦਾ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਭਾਰਤ ਦੇ ਰਿਸ਼ੀਆਂ ਨੇ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਨਾਮ ਰੱਖਿਆ ਹੈ ਚਿੱਤਰ ਗੁਪਤ। ਉਹ ਤਸਵੀਰ ਜਿਹੜੀ ਗੁਪਤ ਹੈ, ਨਹੀਂ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦੀ। ਜਿਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਬੰਦਾ ਸਿੱਧਾ ਨਾ ਸਮਝੇ ਉਹਨੂੰ ਫਿਰ ਕਹਾਣੀਆਂ ਨਾਲ ਸਮਝਿਆ ਜਾਂਦਾ, ਸਮਝਾਇਆ ਜਾਂਦਾ। ਜੈਸੇ ਛੋਟੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਅੱਗੋਂ ਕਹਾਣੀਆਂ ਪਾਈਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ, ਧਰਮ ਦੀ ਗੱਲ ਸਿੱਧੀ ਨਾ ਸਮਝ ਚ ਆਵੇ ਤਾਂ ਪੁਰਾਣੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਨੇ ਕਹਾਣੀਆਂ ਪਾ ਪਾ ਕੇ ਸਮਝਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ। ਚਿੱਤਰ ਗੁਪਤ ਬੈਠਾ ਹੈ, ਜੀਵਾਂ ਦੇ ਕਰਮ ਪਿਆ ਲਿਖਦਾ। ਦਰਅਸਲ ਹਕੀਕਤ ਇਹ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਮਨ ਨਾਲ ਕਰੀਏ ਨਾ ਉਹ ਅੰਦਰ ਲਿਖਿਆ ਜਾਂਦਾ, ਸੰਸਕਾਰ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਅੰਦਰ ਮਿਟਦਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਮਨ ਨਾਲ ਵੇਖੀਏ, ਮਨ ਨਾਲ ਬੋਲੀਏ, ਮਨ ਨਾਲ ਸੁਣੀਏ, ਮਨ ਨਾਲ ਜੋ ਕੁਝ ਵੀ ਕਰੀਏ ਉਹ ਅੰਦਰ ਉਕਰਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਅੰਦਰ ਉਸਦੇ ਸੰਸਕਾਰ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਵਾਕਈ ਲਿਖਿਆ ਜਾਂਦਾ। ਚਿੱਤਰ ਗੁਪਤ ਲਿਖਦਾ ਪਿਆ, ਅੰਦਰ ਲਿਖਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਜੋ ਕੁਝ ਅੱਖਾਂ ਨੇ ਮਨ ਕਰਕੇ ਅੱਜ ਤੱਕ ਦੇਖਿਆ ਹੈ ਸਭ ਅੰਦਰ ਪਿਆ ਹੈ। ਦੇਖਿਆ ਹੋਇਆ ਚਲਾ ਨਹੀਂ ਗਿਆ, ਜੋ ਦੇਖਿਆ ਹੈ ਸਭ ਅੰਦਰ ਪਿਆ ਹੈ। ਮਨ करके जो कुछ सुने सब अंदर पे है। मन करके जो पढ़े है, सोचे है, विचारे है, सब अंदर पे है। और जो अंदर झात मारोगे सब अचेतन मन दे एक सब कुछ पे है। संस्कारां दा जो है इकट्ठ। कहंदे ने बंदे दे मन दे अंदर परमात्मा नहीं, कारण बाकी सारे काम बंदा मन करके करदा है। एक नाम जपना होवे ते मन करके नहीं जपदा। गुरु तेग बहादुर साहब जी महाराज कहंदे ने, मन कर कभू न हर गुण गायो, बिखया सकत रहो निसबासर कीनो अपनो पायो। तो मन करके कदी भी प्रभु दे गीत नहीं गाए, बाकी सारे काम ते मन नाल करदा रहे। प्रभु दा नाम जपदा रहे, सिर्फ जबान करके सहमत नहीं, मन नहीं सी उसदे विच, तेरी सोचनी उसदे च नहीं सी, तेरी चेतवनी उसदे च नहीं सी, तेरे फुरने उसदे च नहीं सन। उंज जबान वाहिगुरू वाहिगुरू करदी रही, मन ते पता नहीं किथे रहे।